श्री गणपती अथर्व शीर्ष. हरि ओम नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि. त्वमेव केवलं कर्तासि. त्वमेव केवलं धर्तासि. त्वमेव केवलं हर्तासि. त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि. त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि सत्यं वच्मि. अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचा नवमशिष्यम् अवपश्चात्तात अवपुरस्तात् अवउत्तरात्तात अवदक्षिणात्तात अवचोद्धात्तात अवधरात्तात सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः. त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः. त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि. त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि. त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं तत्त्वो जायते. सर्वं जगदिदं तत्त्वसृष्टति. सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति. सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नमः. त्वं चत्वारि वाक्प्रदानि. त्वं गुणत्रयातीतः. त्वं अवस्थत्रयातीतः. त्वं देहत्रयातीतः. त्वं कालत्रयातीतः. त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं. त्वं शक्तित्रयात्मकः. त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरों. गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादीन् तदनन्तरम् अनुस्वार परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्रम्. एतत्त्वमनुस्वरूपं. गकार पूर्वरूपम्. अकारो मध्यमरूपम्. अनुस्वार शान्त्यरूपम्. बिन्दुरुत्तररूपम्. नादसन्धानं सहिता सन्धिः. सैषा गणेश विद्या गणकरुश्री. निच्युत गायत्री छन्दः. गणपतिर्देवता. ओम गं गणपतये नमः. एकदन्ताय विघ्नहे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैः बिभ्राणं मूषकध्वजं. रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं. रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं. भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमुच्युतम्. आविर्भूत च सृष्टायदो प्रकृते पुरुषात् परम्. एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपते नमो गणपते नमः प्रमथपते. नमस्ते अस्तु लंबोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः.